जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 4 बज के 20 मिनट हो गए हे अउ मैं ह होत हूँ तैयार, है ना। मेकअप तो कर डाले हूँ थोड़ा बहुत, है ना, अउ साड़ी बस पहनना है। साड़ी निकाल के रखे हे, एती बर लहंगा चूड़ी सब, है ना, जल्दी से तैयार हो जाता हूँ, है ना। हमन जाबो गणेश, है ना, गणेश जगह पूजा करे बर। तो चला चलथन, वीडियो में बने रहा। जल्दी से मैं साड़ी वाड़ी पहने तो ओकर बाद फिर आप मन से। संगवारी हो, मैं हो गए तैयार, कंघी नहीं करे हो, ऐसे भी जूड़ा तो फिर बनाना है और बहुत बाद में अर्जेंट है तो मैं होता, तो मैं अभी नहीं करत हूँ कंघी, है ना। और मैं हो गए तैयार, साड़ी पहने रहे और वाले चूड़ा ला पहने हो जल्दी से। तो चला अब चलथन, अम्मा ह पूजा के थाली तैयार करके रखे हैं और हमन ला जाना बस। पंखा उंखा लाइट पे बस। अब हमन जात हवन, है ना, अउ ओती बर दीदी हो दे रखे पूजा के थाली, अउ चिंटू, मैं, अम्मा, चारों झन जात हन। अरे हो, कहाँ जा रहे हो? जल्दी बताओ। हाँ? मॉम, वो मेरा वीडियो पर तो इंस्टा इंस्टा में बना दो इसका। अपने पप्पा नहीं, ले नानू ला स्टेप बता जाबे ना। पावं परमेश्वरः। चढ़ा के प्रणाम बोलिए, प्रणाम कर लीजिए। अब वो पार किनारे में निकाल लीजिए। मंगल आरती। संगवारी हो, हमन आ गए हन पूजा उजा करके, एती बर देख प्रसाद भी ले आए हन, दिखाओ ना। क्या खा रहे हो? हम लोग कहाँ गए थे, आप बता सकते हो? बताओ कहाँ गए थे, जल्दी बता दो, बंद हो जाएगा नहीं तो फिर। गणेश जी का आरती करने। हाँ, और हम लोग क्या लेके आए? प्रसाद। और कहाँ है? घर। चिंटू के मुंह में। आ करो। तो हमन आ गए ना, वही करा बैठे हैं, है ना, हवा लेवत हन पंखा के। तो एकरे बैठे हन, जाबो तो फिर सीधा खाना पीना बनाए के देरी रही। तो अम्मा, आप कुछ बोलना चाहते हो? कैसे आते हैं आपका? गणेश देवता, गणेश देवता के पूजा करे ल गे रहे हैं, छोटे से मूर्ति लेके हमू मन गे हन, लइका मन ला सेवा। गणेश देवता के आज आरती होइस हे, आसन डोलात हे, महाराज बैठे रहिस हे। छोटे से मूर्ति लेके नान नान लइका मन ओमेर बैठारे हैं, त हमू मन लेके दे हन, तुमन सेवा कर दे बेटा कहिके। त आज ओकर आसन डोलत हे, त आरती में गे रहेन अउ प्रसाद झोंक के आए हन। त संसार के भ्रमण करके तो गणेश देवता ह पहिली ले आके बैठ गे, त कार्तिक ह यही से त क्रोधित हो गे, मोला तुमन ह अंते भेज दे हव, एला तुमन ह पहला गद्दी दे दे हव, एकर पहिली पूजा पाठ होही कहिके। त ओह रिसा के चल देस। त ओह रिसा के क्रौंच पर्वत हे कहाँ में, तिहाँ लंग ओह चल दिस। त माता पार्वती ह, अब एला चाबी तेहू ह पिराही, ए बुझल चाबी तेहू ह, काबर के ओह अम्मा ए। त दूनों बेटा बर ओतके प्यार हे। अउ ओह गणेश देवता के ओह अपन बुद्धिमानी से काम लिस के हमर संसार तो माता पिता हरे कहिके। अउ अपन मुसवा म कतका दूरिहा ले बिचारा जातिस किंदरे ला। तब ओमन ह दूनों झन सलाह होइन महादेव पार्वती। तब पूर्णिमा के माता पार्वती ह जाथे अपन कार्तिक बेटा लंग मिले बर, अउ अमावस के महादेव ह जाथे अउ ओला समझाथे कि तोरो पूजा होही बेटा कार्तिक महीना म, सब लइका मन जाथे नी कार्तिक नहाए भिनसरहा ले, त वो कार्तिकेय महाराज के पूजा होथे वो समय म। त अभी वर्तमान म ओह वो पहाड़ पर्वत के हे ना, हाँ, उही आय। अउ वर्तमान म ओला बोलथे मल्लिकार्जुन गे हो, कतको बेटी बेटा मन मोर दर्शन करे, उहें विराजमान हे भोलेनाथ अउ माता पार्वती। तो अभी थोड़ा बैठे रहिथन, ओखर बाद फिर जाबो। बाद में, पांडे जी का बेटा हूँ और छाला प्रसाद को खाता हूँ। त जब माता पार्वती ह स्नान करत रहिस हे, त मइल के अपन, पहिली मइल के निकाल निकाल के ओकर गणेश जी के मतलब उत्पत्ति करिस हे, मइल के द्वारा ओह पैदा होए हे। अउ ओह छोटे से रहिस हे, तभे कहत हे, "बेटा, मैं स्नान करे जात हँव, कोनो आही, अंदर मत खुसेन देबे," कहिके। त पहिली के लइका मन अतका आज्ञाकारी रहे, देवता रहे कि मनुष्य रहे, कोनो रहे। अउ अब के लइका मन तो कहाँ जात हस कहिबे त अउ दू कदम आगे चल दिही, फेर दाई ददा के बात ल सुन के पलट के देख लव, अइसे नइ कहे। तो भगवान छोटे से रहिस हे बाल अवस्था म, तभे अपन अम्मा के आज्ञाकारी रहिस हे, अउ खड़े रहे रखवारी म। जब महादेव आइस घर म घुसे बर, त अपन दूत भूत अउ अपन नंदी बइला सब ला भेजे पारी पारी, सब ला वो ह झगरा ठेनी करके परास्त कर देवय, फिर अंदर कोई ला नहीं जाए दे। वो दसों गन के वजन रहिस होही नंदी महाराज ह, ओला भवा के ओकर पूछी ल धर के घला फेंक दिस। तो जाके महादेव ला बताइस कि छोटे से बालक खड़े भाई, हमला अंदर नहीं जाए दे कहिके। तो महादेव क्रोधित होके आइस, अउ आके तहाँ बाप बेटा में लड़ाई हो गए। तो महादेव अपन ओकर गला ला त्रिशूल में ओकर दू भाग में बांट दिस, काट दिस। अब ओकर ला सुनिस जगत जननी माता पार्वती क्रोधित होगे, दुर्गा के सवार में अपन दुर्गा माता के में प्रकट होगे सब देवी देवता। अब कहत हे महादेव ला कि नहीं, मोर बेटा ला वापस कर, मोर बेटा ला वापस कर, नहीं तो फिर प्रलय हो जाही, अइसे कहिके। त सब कहिन, त फिर वही अपन त्रिशूल ला कहत हे, जा कोनो मेर होय, पहिली अपन जेकरे मुड़ ला पाबे, तेने ल धर के आबे, अइसे कहिके। त वो मुड़ ला काकर देखी, गजानन महाराज हाथी के, गजराज कथे का ओला, है ना? अउ हाँ, गणराज। त ओकरे म पड़ी, त ओला ला के ओमा फिट करी। गन्नू महाराज। त हाथी के मुड़ ह ओकर म फिट हो गए, अउ अपन भगवान के, अपन दाई ददा के नाम लेके अब खड़ा हो गए। खड़ा होइस त माता घला अपन शांत होइस, अउ सुघर दिन अपन घर म राजपाट करी। कुछ समय के बाद म फिर कुछ बात होइस होही, ओतेक के मोला जानकारी नहीं है, मोर सुने बात है वह। तब परशुराम है तो उसने, परशुराम है तो वो लइका ओला जाएच नहीं देवय, मिलेच नहीं देवय महादेव ला। छोटे से, वो 5-7 साल के रहिस होही, छोटे से उम्र म अतका तो क्रोध ह ठीक नहीं होवय, नानकन बालक ह, हाथ गोड़ ह तो मानुष कस हवय, मनुष्य कस, अउ तो मुड़ ह तेन ह हाथी के, बड़े बड़े कान हे, लंबा सूंड हे, अइसे कहिके ओकर मेर ओला, अउ ओला, या का तो अउ क्रोधित होवय, अउ वहू बोलिस कि तहूँ ह तो मनखे अस, मनुष्य तन अस, अउ फेर ब्राह्मण के जात अस, तो तोर हाथ म फरसा कइसे हवय? ओह बिना टंगिया फरसा के चलबे नइ करय परशुराम ह। त ओहू ह क्रोधित होके ओ लइका के बात ल सुन के, अतका बड़ लइका त बोले, अइसे अइसे कहिके बचकानी भाषा म बहुत बड़े बात मोला बोल दे अइसे के। तो उसने ओकर बात, ओकर झगड़ा ठेनी बहुत घमासान झगड़ा होए लगी गणेश देवता अउ परशुराम। त परशुराम क्रोधित होके मोला अइसे अइसे बोलथस त अइसे कहिके ओहू अपन फरसा म फेंक के मारिस ना, त गणेश भगवान के एक ठो दांत ह टूट गे, झर गे, मतलब वही में ले ओला एक दंत घला कथे। अतके आज के किस्सा कहानी अतके तक। आन दिन फेर बताहूँ ना, अतके हे आज के किस्सा कहानी हे। संगवारी हो, अब खाना पीना बनाए के टाइम हो गए हवय, मैं ह चेंज कर लेथव। ऐसे तो मैं बना नहीं सकूँ, हाँ, तो मैं चेंज कर लेथव पहली, ओकर बाद फिर बनाथव। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम हो गए हे, एती बर रोटी अउ चाय बनत हे मोर, है ना। अउ मौसम भी बहुत ज़्यादा खराब हे। अम्मा एती बर पेपर पढ़त हे, अउ एती देख सकत हो बादल करे अभी तक 7:30 हो गए तब धुंधला धुंधला हवय, पूरा घुंघरू बरसत हे तइसना। 30 तारीख के मोदी आवत हे बिलासपुर म। जेला जेला मिले बर होही, बिलासपुर आ जाइए। संगवारी हो, एती चिंटू उठ गए, एला रोटी ल दिखाया तो अपन मम्मी ल डांटत रहिस। सुसु करे जात हे वहाँ अभी। अउ फोन आगे फेर पापा के। तो एती बर मोर रोटी भी सिका गए, चाय भी बन गए, एला थोड़ा गरम कर लेबो। अउ रोटी एदे सिका गए मस्त गरम गरम। अब खाए के बस देरी हे। आओ चिंटू, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग बोल, फिर नहीं दूंगी खाने के लिए। और क्या खाएगा? अरे टीवी चल रहा है, आप बताओ क्या खाओगे? मैं? हाँ? चटनी और रोटी। मैं चटनी वटनी नहीं बनाई हूँ, चाय बस बना है, चाय और रोटी खाना। नहीं, नहीं, मैं चटनी और रोटी। जाओ तो पीस लेना फिर। नहीं, मैं फिर तो फिर चटनी में चूचू लगता है। रोटी और चाय बस खाना है, एक ठो बस बना है। नहीं, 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 नहीं। हाँ, अम्मा ये नहीं खाएगा, हम लोग चाय रोटी खा लेते हैं। ये चलो बोलो सीताराम। बाबू से शिकायत कर दूंगा। हाँ, बाबू से शिकायत कर दोगे? हाँ, ले चलो। तो आपसे प्यार कौन करेगा फिर? फिर आपसे प्यार कौन करेगा, बताओ तो। बताओ। मैं और अम्मा खा लेते अकेले अकेले मिल के, तो सोते रहते हैं आप फिर। बताओ जरा, बोलो जरा, कैसे नहीं बोल रहे हो? ठीक है, मत बोलो। और अम्मा को सीताराम भी नहीं बोले आप। गुस्सा है अम्मा, बोल दो जल्दी। संगवारी हो, हमन खा लिए हन, नाश्ता पानी हो गए हे, मतलब मोटा रोटी अउ चाय खा लिए हन। तुम्हार मामा बर बनत हे स्पेशल चीला, चीला अउ अपन पीसे टमाटर के चटनी है ना। ये रहिस चीला के बेटर, एमा मैं टमाटर, धनिया पत्ती अउ मिर्ची, नमक डाल दिए हंव। एती बर एक ठो सेकात हे अउ साथ में एती बर मोर खाना भी बनत हे, भिंडी के सब्जी बनत हेवय आमा खोइला मा, है ना। अउ दाल बन गे हे, भात बनाना हे, अउ अगर पापा आ जाही ना, त दही लाही, त खेड़हा सब्जी भी बनाना हे मोला। चलो बना लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलथन।